हाणे जेकॾहिं असांजी थोरी तूं तारीफ़ करी कमु ॾाढो भलो थी पवंदो, असांजी दिलि बि ख़ुशि थी पवंदी। कीअं लॻई मुंहिंजी तारीफ़? अहिड़ी तारीफ़ कॾहिं बि कंहिं कोन कई हूंदई। शौरी तो रेस खे चपाट हणी तो सुठो न आहे कयो। तोखे ख़बर आहे त हे कंहिंजो भाउ आहे? हे हिकु जलाद जो भाउ अथई। कमदार मूंखे सभु ख़बर आई त ही पापी बहादुर खान जो भाउ आहे। जेकॾहिं ख़बर बि अथई प्यार जे बदिरां नफ़रत जी मोट ॾेई छो थी पंहिंजी ज़िंदगी विञाई? इहा चमाट तुंहिंजे चेहरे ते हिकु सम्झाणी आहे। हिकु ॻाल्हि ॿुधी छॾ त सिंधी धरतीअ ते अञा गैरतमंद न्याणियूं रहनि थियूं। मतां तोखे इहा भुल हुजे। भादर मां हिन छोकिरी खे सम्झाणी ॾींदुसि, सम्झ खां ॿाहिरि हूंदी। मूंसां घणा ॾींहं थी विया ॻोठ जो चकर न आहे लॻायो, सो अॼु दिलि चवे थी त ॻोठ जो चकर हणी था। मुराद अली, असां शेर अली जा माण्हू मारिया आहिनि। वञ भली पर पंहिंजो ख़्यालु रखजांइ यार। यार मुराद, दिलि चवे थी त मां बि तोसां गॾु हलां, काथे दुश्मन चोरी वार न करे वञनि। मूंसां उन ॾींहुं भाग भलास जो बची वियो, पर जे अॼु साम्हूं चढ़ी वियो त कोन बचंदो। मूंसां तूं दिलि सां दुआ कर, बाक़ी दुश्मन छा करे सघंदो। मुराद, मुंहिंजूं दुआऊं तोसां गॾु आहिनि, पर अगरि जे कॾहिं वक़्त जे ॼार में काथे फासी पई त मूंखे यादि ज़रूरु कजांइ। मां तो वटि पहुची वेंदुसि। दुआ खपे तुंहिंजी, बाक़ी दुश्मन में एॾो दम ई न आहे जो मुराद जे अॻियां अचे। पर जे साम्हूं चढ़ी बि वियो त सही सलामत कोन ईंदो। ठीकु आहे यारो यार। औदा सिकंदर खान, तूं अॼु परेशान पियो नज़र अची, भला कहिड़ियुनि सोचुनि में गुम आई? अदा साईं, परेशानी ज़िंदगी में अला साईं कॾहिं न ॾिनी आहे। तो जहिड़े भाउ हूंदे वरी परेशानी। बाक़ी हिकु ॻाल्हि आहे अदा, कल्ह मां ज़मीन ते वियो हुयमि, उते जुमन जी धीउ ते नज़र पई ऐं ॾिसण सां मुंहिंजी दिलि खणी वई। हाणे इहो मुंहिंजो फ़ैसिलो आहे, जुमन खां रिश्ते जी घुर कयो। सिकंदर खान, वञी गंद जे ढेर ते किरे। तूं हुकुम त करे ॾिसी आ त मां तोखे पाण जहिड़े अमीरनि ऐं जागीरदारनि वटां संग वठी ॼाणा। तूं हिकु ॿहराड़ी जे खसीस टके जी छोरी जे करे परेशान थी वियो आहीं। अदा ईअं न चओ, शादी कंदुसि त जुमन जी धीउ सां कंदुसि। अदा साईं, इहो थोरो मां तव्हांजो ज़रूरु लाहींदुसि। अदा साईं, इहा सिकंदर खान जी ख़्वाहिश पूरी कयो। अदा साईं, वॾो भाउ आहे, पीउ जी जाइ ते आहे, हिन जूं सभु ख़्वाहिशूं पूरियूं कंदासीं। अदे जी उमिरि त वॾी थी वई आहे, अञा कॾहिं शादी कराईंदुसि? अञा राह ईंदुसि छा? हिन शादी कराए जान छॾायो। ठीकु आहे दादा,
जेका तव्हां सभिनी जी मर्ज़ी, मां तव्हां सां ॿधल आहियां। मां तुंहिंजी दिलि नाराज़ नथो कयां। हाणे त मूंड ठीकु कर न। मुराद तू ख़ुशि त आई न? हा राणी, मां ख़ुशि आहियां। तूं पंहिंजो हाल अहवाल दे। चाचा जुम्मन ऐं सोडा लारा ख़ुशि आहिनि? हा मुराद, सभु ख़ुशि आहिनि, पर हिकिड़ी ॻाल्हि चवां? हा राणी, चओ। हिकु ॻाल्हि छो, 100 ॻाल्हियूं चओ। मां अॼु तुंहिंजे बिले आहियां। मुराद, मूंखे डपु थो थिए त केरु ॾिसी न वठे। ऐं बाबा वारा मुंहिंजी मिट्री जूं ॻाल्हियूं पिया कनि। राणी, इहो तूं छा थी चवें? मुंहिंजी दिलि खां पुछियो थी? मुराद, ॻाल्हियूं पिया कनि तुंहिंजी मुंहिंजी शादी जूं। मां त चाचा खे कॾहिं न आहे चयो। मूं बाबा खे चयो आहे त मां मुराद सां प्यारु कंदी आहियां, ऐं बाबा बि राज़ी थी वियो आहे। राणी, तो मूंखे ख़ुशि करे छॾियो। हाणे मां सॼी ज़िंदगी तुंहिंजे रहे में ढकियल हूंदुसि। हाणे त मूंखे त छत मां वञां। राणी, तूं भली वञ, तोखे इजाज़त आहे। चौथो या न, शहर जो वधंदड़ कदमनि खे मौत बि नाहे रोके सघियो। मौत बि। मूसा, ओ मूसा। अरे वाह मूसा वाह। अरे वही तुझी जवान वाह। सुठो थी मूसा। तो ॿुधाए त मुराद किथे आहे? त सिंध खे बस कदम आहे। ऐं त मुंहिंजो नालो बि शेर अली अथई। शेर अली। ओ त शेर जे वधंदड़ कदमनि खे मौत बि नाहे रोके सघियो। मौत बि। मूंखे का बि ख़बर न आहे शेर अली। संगत ए न ॿुधाईंदो। हिनखे खणो, बेठ कतली। अहिड़ी सज़ा ॾींदासींसि जो ही निंड में बि शिरक भरंदो। निंड में बि। अम्मा, चांहि जल्दी तैयार करे वठ। मूंखे रईस बहादुर खान ॾांहुं वञिणो आहे। ठीक है बाबा। बाबा, बहादुर खान ने खेरा में घुरायो अथई। बाबा, तव्हांजो रेस बहादुर खान ॾे वञो था। रेस ज़मान खान नाराज़ कोन थींदो? पुट, छो नाराज़ थींदो? बाबा, वाकई पखी सही थो चवे। किथे ज़मान खान वारा नाराज़ न थी वञनि। बाबा, अति सही थी चवे। तव्हां न वञो उन्हनि ॾे। पुट, तव्हां सफ़ा ॿार आहियो। कंहिं चङे जे सॾ ते वञिणो आहे। ख़बर त पवे आख़िर कहिड़ो कमु अथसि। या अल्लाह, तू ख़ैर कजे पंहिंजे प्यारनि जे सदके। मूसा,
ॾाढो तुंहिंजे दोस्त जो इंतज़ार कयो पर तुंहिंजो दोस्त कोन आयो। मूंखे हाणे पूरी पक पइजी वई मूं सां त तुंहिंजो दोस्त जोन न पर बुज़दिल आहे, बुज़दिल जेको पंहिंजे दोस्त खे छॾाइण न आयो। शेर अली पंहिंजी नापाक ज़बान सां मुंहिंजे दोस्त जो नालो न वठ, न वठ। वाह मूसा वाह, ॾाढी मोहबत थो करी पंहिंजे दोस्त सां। यार इन जी छा था बक वक ॿुधो, हणी गोली जान छॾायोसि। शबीर शेर अली खे मज़ो ईंदो आहे ज़ख़्मियुनि खां हाल वाल पुछण। इहो ई असर मुराद सां कंदासीं, काॾे वेंदो मुराद? छो था फटन ते लूण बुरकियो, जे न मुराद आयो न त तव्हांखे रस्तो बि हथ न ईंदो, रस्तो बि हथ न ईंदो। बाक़ी रहियो इहो मुराद। मुराद जो भी पिल्लू तमाम जल्द कदुसि, तमाम जल्द। ओ तो छेर जे वधदड़नि कदमनि खे मौत भी नाहे रोके सकियो, मौत भी। वालेकुम सलाम। अच बाबा जुमन अच, वे वे। बोतार खेर में घुरायो त जुमन ॻाल्हि ॿुध बाबा, मां तोसां भलाई करण थो चाहियां। भूतार मूं सम्झो कोन। हा भलाई आहे त मां तोखे पंहिंजो मिट करण थो चाहियां। भूतार तव्हां अमीर ऐं असां ग़रीब, तव्हांजा मिट असां कीअं था थी सघूं? जुमन ॻाल्हि ॿुध बाबा, सभु दाले आदम जी औलाद आहियूं, तूं असां खां को बि हिजाब न कर बाबा। हा ॻाल्हि इहा आहे त मूंखे संग घुरिजे, पर अदा सिकंदर खान खे लाइ न भूतार न, मूं ग़रीब जो रिश्तो तव्हां अमीरनि सां कीअं थो थी सघे? जुमन इनकार न, इकरार कर, मां तोखे मालामाल करे छॾींदुसि। ऐं ॿुध, तुंहिंजी धीउ हिन महल जी राणी थी रहंदी। मुंहिंजे धीउ जी एतिरी हैसियत नाहे जो हिन महल जी राणी थी सघे। ऐं ॻाल्हि ॿुध जुमन, कंड खोले ॻाल्हि ॿुध। जेकॾहिं मुंहिंजो भाउ घोट न थियो त तुंहिंजे दर ते केर बि मोड़ ॿधी न ईंदो। जेकॾहिं आयो त सिर्फ़ मौत सां लाऊंदो, मौत। भूतार ख़ुदा जे वास्ते असां ते रहम कयो। जंहिं छोकिरीअ ते असांजो हथ आहे, ॾिसां त उहो केरु थो वठे। अदा साईं, हाथीअ खे ते हिंदुस्तान ॾेखारे, ही छा ॼाणे इज़त मूं। अनवर खान थधो थी, थधो थी। भूतार मूं इनकार कयो आहे, ऐं इहो इक़रार कीअं थो थी सघे? तुंहिंजो इनकार बि अखियुनि ते। तूं हिकिड़ी ॻाल्हि ॿुध, तुंहिंजी धीउ मौत जी सेज ते लाऊं लंदी, मौत जी सेज ते।